हेलो दोस्तों, मेरे इस चैनल च तुहाडा सारें दा स्वागत है। सारे कोला पहले मैं ये कहना चाहना कि अगर तुसें मेरा चैनल सबसक्राइब ना किया तो प्लीज़ जल्दी जल्दी सबसक्राइब करी लैओ। दोस्तों मैं रक्खी दियां देसियां मुर्गियां, दिक्खी लैओ तुस, ये 100 के करीब दे विच रक्खे दे न मैं। अद्धी कोला ज़्यादा ये पाड़े बैठी दियां। तो इंदा खर्चा घट्ट करने ताईं तुस इनेंगी जेह्ड़ा सैल्ला घाऽ होंदा साढ़े आम तौर पर बरसाती जमी आंदा, तुस ओह् पाई सकदे हो। ये दिक्खो बड़े खुश होइयै खांदे न इस घाऽ गी, और ये बिल्कुल नेचुरल तरीका है, तुस ये अपनाई सकदे हो। ये अपनाने कन्नै ये खुश भी रौंह्दियां। दिक्खो किन्ने मस्त होइयै खा दियां सारियां मुर्गियां, मतलब बड़े चाऽ कन्नै खा दियां। मैं दस्सना थोड़ा इस साइड सुट्टचै। एह् सारियां मतलब बड़े चाऽ कन्नै खांदियां इस घाऽ कन्नै। तुं'दे फीड दा खर्चा, यानी जेह्ड़ा तुस दाना दिन्ने हो इसी इनेंगी, ओह् दाने दा खर्चा घट्ट आग। दिक्खो कि'यां बड़े प्यार कन्नै मज़े कन्नै खा दियां, और इस कन्नै बड़ियां खुश रौंह्दियां। तो जिस भी मेरे वीर भ्राऽ गी कुछ मुर्गे जां मुर्गियां चाहिदियां होवै ते ओह् कमैंट करियै मेरे कोला मंगाई सकदा। ते मेरा शैड है जम्मू कोला एह् कोई 20 किलोमीटर दूर सांबे आह्ली साइड है। ते मैं अपना नंबर अपने डिस्क्रिप्शन च देई ओड़गा ते तुस कनैक्ट करी सकदे हो। प्योर देसी मुर्गियां बिल्कुल, जेह्ड़ी साढ़े पिंडें च परानी ब्रीड चला दियां, मतलब बहुत ज़्यादा पुरानियां ब्रीडां चला दियां, उ'ऐ ब्रीड हाले तक असें सांभी दी ऐ। जे ठीक लग्गी ते वीडियो लाइक करी ओड़ो इक बार।